ओ लग्गी जोहार होरमरिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल तरती ख़द्दी परब गही अनैत बग्गे दव बाखदन और बधाई चिअदन का नीम ख़द्दी परब गही अनैत उल्ला असरा और पाबे एरा लगदर हन का नम्है ख़द्दी परब जे रई आद एका उल्ला बरओ। तो इन्ना एन निमन ख़द्दी परब गही पत्त नू तेंगोन का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एकासे ख़द्दी परबन मनाबअना ओरे मंजा और ई ख़द्दी परब जे रई आद, अदिन एन्देरगे मनाबअनर अदी गही पत्त नू इन्ना एन निमन तेंगोन का ख़द्दी परब मनाबअना गही एन्देर उइजी रई और इदिन मनाबअना एन्देरगे चाड़ रई, आ कत्थन इन्ना एन निमन तेंगोन। हाँ, तो एरा नाम अख़दत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू ख़द्दी परब जे रई पद्दा पद्दा नू, मतलब नन्ना नन्ना उल्ला मनाबअनर। मुन्दा नम्है ख़द्दी परब जे रई ईद विशेष रूप नू चैत चंदो गही तृतीया उल्ला ख़द्दी परबन मनाबअनर। हाँ, तो ख़द्दी परबन नाम नन्ना नन्ना भाखा नू नन्ना नन्ना नामे ती हूँ अख़दत। हुरमी ती मुन्द नाम कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू ख़द्दी परब अरा ख़ेख़ेल बेंजा गही नामे ती हूँ अख़दत और इदिन हिन्दी नू आलर प्रकृति पूजा हूँ बअनर। हाँ, करमन हूँ प्रकृति पूजा बअनर, मुन्दा नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता नेग नियम जे परब तिहार जे रई, आद हुरमी जे रई, आद प्रकृति गही पूजा पाठ दिम मनी। आंगे नाम खट्टर जे रअनर, नन जातियर जे रअनर, आर नम्है परबन प्रकृति पूजा गही नामे हूँ चिचका रअनर। तो इन्दा दौ ले आर नम्है परबन नामे चिचका रअनर, प्रकृति गही पूजा पाठ नाम कुँड़ुख़त ननुत हिकदत, अदिन नामे चिचका रअनर। तो ईद अनैत दौ कत्था हिके। तो एन बग्गे देरी मल ननर की नाम अख़ओत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू ख़द्दी परबन एन्देरगे मनाबअदत और इदिन मनाबअना गही एन्देर उइजी रई। हाँ, तो हुरमी ती मुन्द नाम अख़ओत का ओन्टे ख़ेख़ेल राजिन, यानी नम्है धरती जे रई, अदिन नम्है आलर जे रअनर, नम्है पुरखर जे रअनर, आर ओन्टे डिंडा कुकोय गही रूपे नू ईरका रअनर का ओन्टे डिंडा कुकोय एकासे जवान सेयान रई, होले एकासे सुभई और एकासे एका नगद दौ ले इथरई, अन्निम नम्है ख़ेख़ेल राजिन हूँ नम्है आलर जे रअनर, अदिन ओन्टे कुकोय गने जोक्खा ननर की तिंगका रअनर। हाँ, तो एरा, आलरिन जिनगी बिताबआ खतरी गे, यानी कि डिंडा कुक्को कुकोयर जे रअनर, आरिन जिनगी बिताबआ खतरी गे एड़ झना मन्ना गही अकय चाड़ मनी, और एड़ झना मनर की आर आलर ख़ेख़ेल राजिन एकासे चलाबअनर, आलर गही सिरजन बिरजन एकासे मनी, आलर एकासे बढ़रनर, आ कत्थन बेंजा चुंजा मंजका ख़ोख़ा आलर असरा और पाबे एरनर, अन्निम नम्है ख़ेख़ेल राजिन हूँ उसुगना परदना और ख़ेख़ेल राजिन हूँ बीड़ना गही हूँ आलर एन्देर असरा एरनर। तो एरा, ख़द्दी परब नू विशेषकर ख़ेख़ेल अरा बीड़ी गही बेंजा मनी। एन्देर नाका नाम अख़दत का नम्है फग्गु परब जे रई आद ओन्द बछर ता, यानी कि अंतिम, यानी कि लास्ट परब मनी और ख़द्दी परब जे मनी आद पुना बछर गही निसानी हिके। बअनर पुना बछर ख़द्दी गही चैत चंदो ती ओरे मनी, यानी चैत चंदो गही तृतीया उल्ला नम्है ख़ेख़ेल राजी गही बेंजा चुंजा मनी। अदी ख़ोख़ा ख़ेख़ेल राजी ता जे जिया जौत जे रई, आद बढ़रआ हेलरी एन्ने लेखा बअनर। अन्निम ओन्टे नन्तरा ओन्टे चेड़ा जोख़स अरा पेल्लो गही बेंजा चुंजा मंजका ख़ोख़ा आर गही जिनगी जे रई आद एन्देर बढ़रआ हेलरी, ख़ेख़ेल राजी नू आलर एन्देर परदा हेलरनर, बढ़रआ हेलरनर। तो अन्निम जब तक नम्है ख़ेख़ेल राजी गही, यानी ख़ेख़ेल गही बेंजा मल मनी, आ गाटी नाम अख़दत का नम्है पद्दा नू जे पुना पुना अतख़ा मझी नू एन ओन्टे कत्था तेंगालदन का नम्है अगहन चंदो जे मनी, अइय्या खिती पति जे हूँ आल आलो मनी, अदिन नाम ख़ोयदत, नामदत, अरा मुंजदत चिदत, हाँ। मुदा पुना फसल जे रई, पुना खंजपा जे रई, आद पुना बछर ती ख़ोरना जे रई, आद ओरे मनी काली। एकासे का नाम अख़दत का ख़ेस गुट्ठी नापदत, मुंजदत चिदत। अदी ख़ोख़ा नम्है पहिला परब जे, लास्ट परब जे रई, आद फग्गु मनी और पुना, मतलब पुना बछर गही जे परब मनी, आद ख़द्दी परब मनी। तो ख़द्दी परब अंड़सा अंड़सा गे नाम एरदत का नम्है ख़ेख़ेल राजी नू जेतका हूँ मन गुट्ठी रई, पूंप गुट्ठी रई, आद एन्देर तंग्है पच्चा जे अतख़ा मनी, यानी पच्चा जे अतख़ा मनी अदिन आद निदगी चिई और अइय्या एन्देर पुना अतख़ा जे रई आद कुन्दा हेलरई, मतलब ख़ोरा हेलरई और एन्देर पूंप गुट्ठी जे रई आद हूँ पुइदआ हेलरई, हाँ। तो एरा अदी गही एन्देर बअना गही कत्था का ख़द्दी परब गही असरा एरते एरते मन मास गुट्ठी जे हूँ रई। आद एन्देर ख़द्दी परब गही असरा ती तंग्है पच्चा जे किचरी झूला रई अदिन आद हिबड़ी चिई बआ ख़ने और एतान एन्देर पुना किचरी अत्ती, यानी कि पुना पुना अतख़ा गुट्ठिन तंग्है मइय्याँ जे रई आद ख़ूरई और पूंप जे रई आद हूँ पुइदई। तो एन्नेम लेखा आद सुपट सपड़ारकी रई और नाम अख़दत का फग्गु बितरका ख़ोख़ा और ख़द्दी पूजा मन्ना ती मुन्ध नाम एन्देर नन्दत, पुना ख़ंजपा गुट्ठी जे रई, अदिन नाम मल ओन्दत मोख़दत, या इवंदा गाटी का अदिन नाम एन्देर एड़पा नू हूँ मा मंखदत, मुन्दा फुट्टलगो अड़ख़ा जे मनी, आद एन्देर बेड़ा सिरे आद कभी कभी एन्देर मनी का ख़द्दी अंड़सना ती मुन्धिम एन्देर आद ख़ूरई काली, अदी ख़ोख़ा दुबारा अदी गे साल भर नू बेड़ा मोका मल ख़क्खरी। आंगे ना नम्है आलर जे रअनर एन्देर फुट्टलगो जे अड़ख़ा मनी अदिन एन्देर ख़ैदनर और एन्देर एड़पा ती अदिन बहरी बरंडा गुट्ठी नू एन्देर टंगनर की उइनर, एड़पा उल्ला मल मंखनर। एन्ने लेखा एन एंग्है आयो बबर और पच्चो पचगिर ती मेंजका रअदन का एन्देर ना का नम्है पूजा पाठ जे रई, ख़ेख़ेल बेंजा जे रई, आद मल मंजकी रई, आंगे ना नाम पुना ख़ंजपन मल ओन्दत मोख़दत। अदिनुम ओन्टे चेड़ा कुकोय गने पुना ख़ंजपा गही जोक्खा नंजका रई का ओन्टे चेड़ा कुकोय जे रई, आद जब तक बेंजा चुंजा मल नंजकी रई, आद जब तक मल बेंजरकी रई, आ गाटी अगर एकअम अकलक ती चाहे एकअम मलदव घटना ती अदी गही ख़द्द ख़र्रर मन्नर कानर होले ख़ोंड़हा जे रई अदिन मल इंजरई। एन्देर ना का अन्ने मंजका ख़ोख़ा ओन्टे कुकोय गे जिनगी बिताबअना अनैत सस्ती मनी काली, आंगे ना ख़ोंड़हा जे रई अदिन मल इंजरई और अदिन जुदम उइयी। जब तक अदी गही बेंजा चुंजा मल मनी अदिन ख़ोंड़हा जे रई मल इंजरई। अन्नेम नम्है जे पुना ख़ंजपा रई अदिन नाम अगर ख़ेख़ेल बेंजा ती मुन्ध अगर ओन्दत मोख़दत चिदत तो आद एन्देर अदी गे ओन्टे सोतरा बग्गे गही एन्देर प्रयोग नंजका रई का मतलब फलनस सोतरा मंजस केरस। तो अदिन हूँ उधरअना गही एन्देर नेग चार जे रई आद मनी, हाँ। तो एन्ने लेखा रई का नाम ख़ेख़ेल बेंजा ती मुन्ध एन्देरिम पुना ख़ंजपा गुट्ठिन मल मोख़दत और अदिन यहाँ तक कि एड़पा हूँ मल मंखदत, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। तो एरा अन्नेम मनी का नाम पुना ख़ंजपा गुट्ठिन मल ओन्दत मोख़दत और सुपट चैत चंदो गही तृतीया उल्ला बरई। होले एन्देर नाम हुरमिन ती मुन्ध नम्है चाला टोंका नू धर्मेस अरा चाला अयंग गही नामे ती पूजा पाठ नन्दत और मुन्ध गोटंग पुना अड़ी नू एन्देर अम्म उइदत और आ अम्म ती नाम अनुमान नन्दत, मतलब घोखदत, एन्ने घोख उइदत का इदना ता मतलब आ अम्मन उइदत और नन्ना उल्ला एरदत का आ अड़ी ता अम्म जे रई आद एकासे रई, यानी कि पहिला नू एकासे रई, दूसरा नू एकासे रई, तीसरा नू एकासे रई, अदिन नाम एरदत। और एन्देर घोख उइदत का इदनन ता बरखा जे रई आद एकासे रई, यानी कि अगर एन ओन्टे उदाहरण तेंगा लगदन, पहिला अड़ी नू अगर अम्म लबालब रई, यानी इवंदा निंदका रहचर अवंदम रई और मझिन ता नू अगर किया इत्तकी रई और लास्ट वाला नू और बग्गे रई, तो नाम घोखदत का पहिले ता बेड़ा जे रई, अइय्या मतलब कि शुरू बरखा जे रई, आद अनैत पूरा बओ और मझिन ता जे बरखा रई, अदिन एन्देर बरखा जे रई, आद तनिकुना कम मनो कालो और लास्ट ता जे बरखा रई, आद नमन भरपूर पूरा बओ। एन्ने लेखा नाम एन्देर अड़ी ता अम्मन एरदत और अनुमान नन्दत और घोखदत का इदनन ता बरखा एकासे मनो, अदी गही पत्त नू नाम घोखदत और चाला अयंग अरा धर्मेस गही नामे ती पूजा पाठ नन्दत, अदिन नाम पद्दा पद्दा नू ईरका रअदर हन, आंगे ना इदिन एन मल तेंगा लगदन। और धर्मेस अरा चाला अयंग गही नामे ती पूजा पाठ मनी, अदी ख़ोख़ा धरती मतलब ख़ेख़ेल राजी और ख़ेख़ेल गही और बीड़ी गही बेंजा मनी, अदी गही रूपे नू, अदी गही उइजी नू ख़ेख़ेल किय्या नाम नमुद गे एरदत का नैगस अरा अदी गही ख़ई यानी कि नैगनी गही एन्देर ख़ेख़ेल किय्या बेंजा मनी और अइय्या गोहरारना हूँ मनी का मतलब ए दे धर्मे निंग्है नामे ती एन इन्ना नैगस अरा नैगनी गही बेंजा चुंजा नना लगदत। इन्ना ती नम्है जिनगी जे रई आद पुना मनो, यानी कि असन एन्देर, एंड़ झना आलर गही पत्त नू मल्ला बाचका, बल्कि गोट्टा ख़ेख़ेल राजे गही पत्त नू बाचका रई का अक्कु ती नाम बेंजा चुंजा नना लगदत। इन्ना ती मतलब कि नम्है जिनगी जे रई, यानी नम्है आल उज्जना जे रई, अदिन नाम दौले उज्जा ओंगोत। ख़ेख़ेल राजी नू पुना पुना आल आलो गही सिरजन बिरजन मनो, नाम पुना ख़ंजपन ओन्ना मोख़ना ओरे ननोत। और एन्देर, नम्है मतलब ख़ल्ल उखड़ी जे रई अइय्या सारे कंके गुट्ठी ख़त्तअना गुट्ठी ओरे मनी काली। एरा, एन मझी नू तेंगा गे मोदरकन का नम्है ख़ेख़ेल राजी नू जब तक यानी कि ख़द्दी परब मल मनी और ख़ेख़ेल बेंजा मल मनी, आ गाटी ख़ल्ल नू सारी हूँ ख़त्तअना गही नेग जे रई, यानी कि नलख जे रई आद मल नना गे मनी। एन्देर नाका आ बारी नाम ख़ेख़ेल राजिन एन्देर डिंडा बुझुरदत, मल बेंजरका बुझुरदत, तो अइय्या नाम एकासे एन्देर अदिन बओत, खेती पति नन्ना गही घोखोत। नन्तरा मतलब एकासे नाम बअदत का ओन्टे डिंडा पेल्लो गही जब तक बेंजा मल मनी तो अदी बेंजा ती मुन्द नाम एकासे अदी गही ख़द्द ख़र्रा मन्ना गही नाम घोख उइयोत। अन्ने लेखा नम्है ख़ेख़ेल राजी गही बेंजा मल मंजका ती मुन्द नाम अइय्या बिहनी गुट्ठी मल चिआ ओंगदत, अइय्या ता ख़ंजपन नाम मल मोख़ा ओंगदत। एन्ने लेखा नाम घोख उइयद की एन्देर नम्है ख़ेख़ेल राजिन बेंजदत चुंजदत और एन्देर जे दौ दौ नलख रई अदिन नाम नन्ना ओरे नन्दत। हाँ, एरा ख़द्दी अक्कुन एन तेंगोन का ख़द्दी एन्देर गे बअदत नाम। हाँ, तो ख़द्दी नाम अख़दत का बेंजा चुंजा मनी आलर गही। तो एन्देर बेंजा चुंजा मंजका ख़ोख़ा ख़द्द ख़र्रर जे रअनर आर एन्देर बढ़रआ हेलरनर। ख़ेख़ेल राजी जे रई आद आल ख़ोंड़हा नू उज्जा हेलरई। एंड़ गोटंग आलर ओन्टे मनर की एकासे तंग्है जिनगिन ख़ेपनर आ पत्त नू एन्देर अदी तिकिम एन्देर ख़द्द मतलब आलर बेंजा चुंजा नन्नर तो एन्देर ख़द्द ख़र्रा गही असरा एरनर चाहे पाब एरनर। तो अन्ने तिकिम नम्है ख़द्दी परब जे रई, ख़द्दी मतलब ख़द्दर ती ख़द्दी एन्ने लेखा बाचका रई और नाम ख़द्दी परबन ख़द्दी बअर की अख़दत का बेंजा चुंजा मंजका ख़ेख़ेल राजी गही बेंजा मंजका ख़ोख़ा नाम एकासे ख़ेख़ेल राजिन चलाबआ हेलरदत, चाहे एंड़ गोटंग कुक्को कुकोयर गही बेंजा मंजका ख़ोख़ा आर गही जिनगी एकासे बितरआ हेलरी अदी गही पत्त नू ई ख़द्दी परब नू बाचका रई। हाँ, तो एन घोखदन का इवंदा बग्गे कत्था नू नीम दौ लेकन बुझुरकर हन का ख़द्दी परबन नाम एन्देर गे मनाबअदत, और एन मझी नू ओन्टे कत्था तेंगा बेद्दा लक्कन, मोधरा लक्कन का मतलब एन्देर, नाम अख़दत का उन्दुलआ केम मला उन्दुलआ केम नम्है ख़ेख़ेल राजिन धर्मेस जरूरेम कमचस हन। तो एन्ने लेखा घोख उइनर नम्है आलर का ई ख़द्दी परब नू, यानी कि ख़द्दी परब गही जब पूजा पाठ मनी तो अउलम धर्मेस जे रअदस नम्है ख़ेख़ेल राजिन कमचस एन्ने लेखा नाम घोख उइदत और नम्है पुरखर हूँ नमन एन्ने लेखम तिंकर रअनर का अउला दिकिम धर्मेस जे रअदस ख़ेख़ेल राजिन कमचस। आंगे ना विशेषकर ख़द्दी परब जे पहली उपास और दूसरी उपास मनी और जब तक केंतेर मल उक्की, यानी कि पद्दा पद्दा नू केंतेर मल उक्की, आ गाटी नाम ख़ेख़ेलन मल अरगदत, चाहे मन्न मास नू मल अरगदत, एन्ने लेखा बाचका रई। एन्देर नाका धर्मेस दिम आ उल्ला ख़ेख़ेल राजिन कमचका रअदस। आंगे ना नमन अदिन अरखना का अदिन नुकसान चिअना गही एन्देर कत्था नमा गे मल नन्ना रई और अदिन नुकसान मल नन्ना रई, एन्ने लेखा कत्था बाचका रई। हाँ, और तो एन घोखदन, एरा ख़द्दी परब गही ओन्टे छोटे कन ख़ीरी रई। हाँ, अगर निमन अदिन अख़ना रई तो एंगन कमेंट ननके, एन आ ख़ीरिन दौ लेकन तेंगोन का मतलब ख़द्दी परब नू एन्देर गे नौर पूंपनुम मेझरनर या तो फिर सखुआ मन जे मनी, नौर मन जे मनी, अदी गही दिम कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्देर गे महबा रई और अदी तिकिम दौ मल दौ हुरमी लेखा नेग चारन एन्देर गे नन्नर, अदी गही पत्त नू एन ओन्टे सन्नी कन ख़ीरी तेंगोन। अगर निमन अख़ना रई तो एंगन कमेंट जरूर ननके, होले एन निमन आ ख़ीरिन तेंगना गही चिहुट ननोन और अइय्या नीम विस्तार पूर्वक अख़ओर का ख़द्दी परब मनाबअना गही एन्देर खास ख़ीरी रई अदिन हूँ नीम दौ लेकन अख़आ ओंगोर। हाँ, तो एन घोखदन का इवंदा बग्गे कत्थन नीम अख़कर बुझुरकर और दौ लेकन निम्है कन्फ्यूजन जे रई आद दूर मंजा हन का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्देर गे ख़द्दी परबन मनाबअनर और ख़द्दी परबन मनाबअना गही ख़ोख़ा एन्देर राज रई और इदिन नमन दव ले खुशी रिझे ती एन्देर गे मनाबअदत अदिन हूँ नीम दव लेकन अक्कर। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो नू एरा गे। वीडियो निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो नू एरा गे।